हे दाई वो। रोगहा, बैकग्राउंड में अतेक रोमांटिक म्यूजिक बजत हे, अउ तेहा कुछ रोमांटिक गोठिया ना। तेरे साथ अइसने मया पीरित टाइप गोठियाता रहा तो अलकरहज बन जाएगा कोई नाता। तेकरे सेती ते इही में रुक, मैं हा गोबर थोप के आता। ए रुक, तोर संग मया करेंव, तोला अपन दिल म बसाएंव, तेकरे सेती खात हस तेहा अतेक भाव। इही रोगहा ह मोला छेड़त रहिस कहिके भैया ला बताहूं तोर नाव। ए दाई, न तो मैं क्रिकेटर हों, न तो मैं जुआरी, न तो मैं क्रिकेटर हों, न तो मैं जुआरी। तोर भाई ल झन बताबे, मैं कहत हों, I am sorry. अब आएस ना लाइन में। ए मोर गल्लारा बाई। काय रे मोर बनबिलवा? तोर ना बिक्कट याद आथे वो। अइसे का? हाँ। कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, कारी टूरी रेंगे बने पाटी पार के, कारी टूरी रेंगे बने पाटी पार के रे, तोरई मुँह के, ये जलेबी मुँह के, तोर मुँह ला देखंव दिया बार बार के, ये परई मुँह के रे, सुतइल मुँह के, तोर मुँह ला देखंव दिया बार बार के। बछरू, का सपना रहिस यार, का सपना रहिस साले बछरू। तोर ऐसी की तैसी। अइसे दोनों कोई मया के बंधन म बंधा गे अउ दोनों लैला मजनू प्यार के सागर म समा गे। आओ। देवारी अवइया हे, ते कपड़ा ले डरेस का? भैया बोले बाद में जाबो, ते ले डरेस का? नहीं यार, अभी तो नहीं ले हूँ। अभी तो हमर धानेच लुए नहीं होए हे। पूरा दुनिया, यहाँ तक कि भारत देश ह कोरोना के टेंशन में हे। अउ एक हमर छत्तीसगढ़ में अलगे टेंशन चलत हे। का कि देवारी के पहिली धान कइसे लुवाही, बनिहार के भारी दिक्कत चलत हे। तोला वीडियो कॉल करहूँ केहेंव, फेर तो ते वइसन वाला फोनेच नहीं धरस। काहे वीडियो सीडियो कॉल करबे बही? तोर करा 3G 4G phone नहीं हे का? हमर तीर ना पिताजी अउ गुरुजी बस हे, एक्के थपरा मारथे अउ पूरा नेटवर्क आ जाथे। हत रे भोपा तहूँ हा। ले चल, काली मिलबो इही मेर। जा रे भाई। गांव भर में नाक कटवाबे का हमर? का होगे भैया? जान के भी अनजान बनत हस। ओ टुरा रंजीत सन का चलत हे तोर? भैया, वो बस कर, सब जानत हों मैं हा। अभी तो तोला सिर्फ थप्पड़ मारे हों, आइंदा वो लड़का सन मिलबे ना, जान से मार दूंगा। तोला नहीं, ओला। भैया। बस कर, आजे ते शहर जाबे पढ़े बर, अउ कुछु नहीं सुनों मैं हा। रंजीत। हाँ, हाँ भाई। का होगे भाई, इतना उदास बैठे हस? ते जानत हस भाई, आज पूरा 3 साल हो गए हे, कहाँ हे, कैसे हे, कुछ अता पता नहीं हे ओकर। ते अतेक निराश मत हो भाई, तोला अब आगे बढ़ना चाहिए। जो होगे सो होगे, ओला लेके बैठे से तोला का मिलही? याद तो करना नहीं चाहूँ भाई, पर का करूँ? भाई, ते अपन मन ला दूसरा चीज में लगा के तो देख, सब अच्छा होही। एक्सक्यूज मी, ये शंभू का घर कहाँ पे है? जा ना वो निपोर ओती डहन, कोनो अउ ल पूछबे, एती पूरा माहौल गम वाले हे, सन्नाटेदार। ओ हेलो, सीधे से पूछी हूँ ना, चुपचाप बता दो। ए टूरी, तोला एक बार में समझ नहीं आत का? अरे, ऐसे कौन बात करता है? मैं हा करथों, का करबे? अरे यार, काबर काय काय करत हस भाई, चुप रह जा ना यार। आगे से मंदिर हे, वही मेर घर हे, जाओ। एखर तो टाय टाय फिस होगे। हाय। हाँ, आप अतेक घाम में? एक्चुअली ना, मुझे गांव बहुत पसंद है। अच्छा, आप बचपन से शहर में हो ना? हाँ, लेकिन कभी कभी गांव घूमने आ जाती हूँ। अच्छा, वो शंभू जो है, आपके मामा लगे ना? हाँ। अच्छा, आप ला छत्तीसगढ़ी बोले नहीं आय का? आता है, लेकिन उतना नहीं आता, इसलिए मैं ज़्यादा बोलती नहीं हूँ, क्योंकि लगता है बेइज्जती हो जाएगा। पर कोशिश तो कर सकते हो ना? हाँ, पर तुम मुझे सिखाना छत्तीसगढ़ी। मैं? हाँ, ते हा। आप तो अभी सीखत हो छत्तीसगढ़ी। आप सिखाओगे ना तो जल्दी सीख जाऊंगी। देखा सीखी नैन मटक्का, मने मन मटमटा डारेंव। रतिहा मा सजनी ला, सपना मा सपना डारेंव। वाह रे सारे लाइन मर्रू, हमन ला आज तक अनार के आ नी सिखा हस, टूरी ला छत्तीसगढ़िया सिखात हस। आप बहुत जल्दी छत्तीसगढ़ी सीख गे हो। सब तोरे मेहरबानी हे। पर मेहनत तो ते करे हस ना। एक बात बोलों का? हाँ, बोल ना। तोर गांव के लड़की पसंद हे या शहर के? ओ, तोला तो गांव के ही। नहीं, मोला गांव के नहीं पसंद। अउ क्षमा चाहूँ, ये बात मत करो आप। ठीक हे, नहीं बोलों। ठंडा हो जा। एक बात बता, ओ बोलथे ना, काकरो जख्म में नमक नहीं छिड़कना चाहिए, अउ छिड़कना हे त टाटा के छिड़कबो या पतंजलि के? कुछ भी यार। अउ सुन ना, धोखा खाए के बाद पानी पी सकत हन का, वो भी गुनगुना वाला? कुछ भी बोलथस यार ते। देख पगला, तोर होंठ में हंसी लाए बर ना हम काहीं कर सकत हन। मैं उतना स्पेशल भी नहीं हूँ यार। खुद ला ना बहुत स्पेशल समझो, काबर कि भगवान ना फालतू में कुछू नहीं बना हे। काश ते मोर दिल के बात समझ पाते। काश तैं मोला समझ पातेस। अब तो तोर बिना नइ रह सकों, अइसे लगत हे। ना तोर बिना रह सकंव, ना दो कदम चल सकंव। रवीना जी। रंजीत जी। कुछ कहेस का? कुछ सुनेस का? मैं पहली बोलत हंव, रवीना जी, काली आप इही बेरा में, इही जगह में आ सकत हो का? एक मिनट ना। हाँ, आ सकत हूँ। ठीक है, तो काली आहू आप। ठीक है। हाँ। आ गेस का? बिकट बेर लगा देस जी। कब ले अगोरत हंव मैं तोला। ते? हाँ, मैं। रंजीत, तोर बिना 3 साल में कइसे बिताहूँ, मैं हा जानथों। फिर ते आज भी मोर ले अतेक मया करथस, मोला पता चल गे। मैं तोला छुए हंव अउ तोला मालूम चल गे। पर मोला लगिस। का लगथे, कइसे लगथे, तेला छोड़। मोर भैया ह मोला पढ़े बर शहर भेज दे रहिसे, पर ते आज भी मोर से उतना ही मया करथस। रंजीत! ये कोन हे रंजीत? ये वो। ये कोन हे रंजीत, जो अइसे बात करत हे? ये वो। ये वो छोड़, ये कोन हरे, एला बता। ये है ना वो। वो छोड़, ते बता कोन हरस? मैं हा रंजीत के मयारू हरों। हैं? ते हा अइसे कइसे मयारू हो गेस? जान ना पहचान अउ। सुन ना, ते ज्यादा नहीं बोलत हस? अभी तो शुरूच नहीं करे हों रे। रोगही गतर के, दूसर के चीज ला खाए बर मरत हस रे। छुछमुही नहीं तो, ते तो जूठा खाए बर मरत हस। अच्छा, अब ते हा कल बेंदरी नहीं तो? तोर रोना ला पारंव रे। कहाँ ले आ गेस ते हा? तोर खटिया ला तोड़ंव, मैं तो घर ले आए हूँ। तिही बता, कहाँ ले आए हस? वाह रे किसबिन, तोला तो मैं। हाँ, चंडालिन नहीं तो, मोला किसबिन कहत हस? त का कहूँ रे जलन कुकड़ी, कहाँ ले आ गे हस अउ रंजीत के मयारू हरों कहत हस? मैं कुछु नहीं जानों, मोला इही लड़का चाहिए, बस बात खतम। महूँ कुछ नहीं जानों, मोला इही लड़का चाहिए, बात खतम। तोर रोना ला पारंव। एक मिनट, तुम्हर रामलीला थोड़ा विश्राम दव, मोर बाबू के फोन आत हे। स्पीकर में डाल, कोन तोर बाबू हरे तेहा? हेलो बाबू। हाँ बेटा, काय करत हस? कुछु नहीं बाबू, ये दे, महाभारत देखत रहे हों। अरे बेटा, खुशखबरी हे, तोर बर बहू खोज डारे हों, एकदम 16 आना हे, पैसा घलो धरा दे हों, ले आ घर डहर, फोटो दिखाहूँ जल्दी। ठीक हे बाबू, मैं आत हों। ले त ठीक हे, मैं जावत हों। रंजीत। मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला फोकटू राम बना दे हे वो, मोला सुखरू राम बना दे हे वो।